माँ जानकी सीरीज प्रेजेंट। Recording by Tia Hills. Liga Sitamarhi. अरे बंद भइल कारखाना बा निक नही लागत खाना बा अरे कैसे बोलाई काम करावाई लागल पूरा जाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा दाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा दाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा मार्केट हमारे बढ़ल तोहरे चलते राजा आके घरे पढ़े मारा तल माजा मारा तल राजा मार्केट हमारे बढ़ल तोहरे चलते राजा आके घरे पढ़े मारा तल माजा बहरी न जाई बड़ी ला जाई मार्केट में बड़ी काम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा दाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा दाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा दाम बा शर्मा पंकज सुन आइल रले उत्तम उमर उजाला लगे हम नाही सुतम हम नाही सुतम शर्मा पंकज सुन आइल रले उत्तम उमर उजाला लगे हम नाही सुतम विजय भी अइले रूप रंजन के लिए अइले सगरो हमारे खाली नाम बा